मामा। हाँ भाई। आज मामा सरी एक बात ठावो। हाँ, ठावो भाई। हैं? हाँ। तो बातों भली दंद पादरा, ने पेंडे जी पाका बोर, बोर। घर मिंडल घोड़ा जलमे, लाडू जी मारे सोर। सोर। हाँ। वातड़लियों, वगतालियों, ने बातों है बमेक। बमेक। हाथ नर सबकूं धोवे, ने कोन नर धोवे कोईक। तो आगड़ धी, आगड़ धी, नीचे खीचड़ ने ऊपर घी। घी। तो मामा सरी एक बात है। तो एक राजा हो। हाँ, अरे। तो राजा हो जो बिण राजा रे बहुत धर्मात्मा राजा हो। अरे। तो वो है जो होने रा टका ही और संतरियों ने बैठतो, साधु संत ने बैठतो। बैठतो। तो रोज रो 1.25 मण होनो वो बैठनो बण नेम। नेम। तो घी हुयो, होनो हुयो, बन्नो 16 किलो रो मण ले गया करे। ओहो। ठीक है नी? हाँ। घी होने रो 16 किलो रो मण होया करे। हाँ। तो 1.25 मण होने रो बन्ने बैठनो नेम हो। तो ये उण नगरी रे मांई ब्राह्मण हो। तो ब्राह्मण है जको बन्ने एक बेमाता रा कोई लेख हा। अरे। पांच गांव फरतो तो ही पायली धोन बत्तो नी। हाँ। पांच घर फरतो तो ही पायली धोन। हाँ, बत देता कोई। तो वो ब्राह्मण कोई लिखियो पढ़ियो हो नी। कोई है जो वो टीपणो वेद जोणतो नी। जोणतो को नहीं। तो उण राजा रे घरे कदी गयो ही नी। गयो ही नी। यूं करता करता ब्राह्मण ने बेटी है जको बा लिखी पढ़ी। अरे यार। एक दिन है जको बात करी पिताजी ने। अरे। के पिताजी क्या? हाँ। के हेंग ही यासक है जको हेंग हाथ मोंडे, हेंग जावे, ब्राह्मण जावे, राजा हमने दोनी दोन दे। हाँ। थे राजा रे कदी जाओ ही कोनी, कदी होने टको लायो ही कोनी। हाँ। तो के भाई, मूं गयो ही नी। जान राजा ने उठे कूं कहूं? अरे यार। तो के पिताजी यूं करो। अरे यार। थे जो राजा ने जान यूं कहजो कि राजा क्या? हाँ। पुन री जड़ हरी। अरे। ओ शब्द थोने कहणो। बाबा फूटी। वाह भाई बणे जको वो ब्राह्मण है जो बीजे दिन हवारा आप नोना बड़ा करी, टीली टबका कर, ए लेखड़ियो दे राजा रे दरबार। दरबार। दरबार में हथाई जुड़ी है, जोरदार। अरे यार। उठे जको हथाई जुड़ी है, जुड़ जुड़ान री बाज में है जको आपरे कोई है जको ब्राह्मण बीजा साधु संत आया है। आया है। तो कोमदार है जको आपरे धन रो कोठार खोल। खोल। राजा है जको वो एक चिट्ठी लिख लीनी। एन बोने जको वो है जको होना टका वेंदणा हरू कीना। हरू किया। हरू करया जण टेम रे मो ब्राह्मण गयो। हाँ। आशीर्वाद करन के राजा आ गयो। अरे। के पुन री जड़ हरी। हरी। एन राजा ने बात हकरी लागी। हकरी लागी। पुन री जड़ हरी वे जणो तो बहुत बढ़िया वे। बढ़िया ही वे। मैं वरे बाजरी हरी वे जणो हकरी लागी। हकरी लागी। तो पुन करे हकरी लागी। तो राजा उन्हें 2 टका दे दिया। ओहो। चिट्ठी लिखन दीनी। अरे यार। कि भाई 2 टका दे दो इन्हें। इयो करतो करतो वो आपरे जको टका लेने घरे गयो परो। ठीक है। बेटी पूछियो कि पिताजी आज गया? के हाँ भाई 2 टका दिया। हाँ, आज 2 दिया है। तो भले ही वो तो हवारा आपरे वसना बड़ा हागे पगी। हागे पगी। तो वो देतो देतो 10-12 दिन होया है। अरे यार। तो हमें कि नहीं धके जो कोई मुनीम लागोड़ा वे, कोई नौकर वे, बोने 1 टको मळे। हाँ, 1 मिले। साधु संत है जो बोने टको 1 मळे। 1 ही मिले। बोने टको 2 मिले उन्हें। हाँ, 2 मिले। वो धर्म री हरी कहणो मिले। हरी कहणो मिले। हाँ, मिले। वाह भाई बणे जको हेंग भेळा होया। अरे। राजा ने जको बात करी। हाँ। राजा के, ओ ब्राह्मण आयो। हाँ। मैं अठे जो अमटी बैठा थोड़ी देखे, हिफायत करो, पायत करो, थोड़ी सेवा अठे जको हेंग करो। हाँ, हेल्प करो। हेल्प करो। मोने 1 टको मिले। हाँ, है बिन 2 दो। है, बिन 2 टका दो। तो के वो के पुन री जड़ हरी। पुन री जड़ हरी। बिन मत दो। तो के राजा पुन री जड़ हरी है, उन्हें पूछो के पुन री जड़ हरी बतानी पड़ेगी। बतानी पड़ेगी। हाँ। क्योंकि हरी तो कहे, पण थे तो हरी कहना थे तो राजी हो गया। राजी हो गया। हरी है कि नहीं, हरी देखानी पड़ेगी। एक बार देख तो लो। देखो के। राजा जको विचार कीने बात तो हाची, देखनी तो पड़ी। देखनी। वाह भाई मामा, वो है जको बीजे दिन वो तो ब्राह्मण तो हागे ही भदा मत जावे जो गयो। हाँ, गयो। जावे जो गयो, सीधो ही आप टीली टपका करन खड़ियो लेन गयो, जाते ही जान के पुन री जड़ हरी। हरी। पोंदर हरि रो कह्यो, 2 टका दिया। दिया। 2 टका दे, टका दिया, ब्राह्मण रवानो होयो। रवानो होयो। ब्राह्मण रवाने होयो, अने राजा पूछ्यो, भाई ठहरो ब्राह्मण देवता। भाई, महाराज। महाराज ठहरो। महाराज देख्यो, यूं की करियो? महाराज ठहरो, थे को पुनर्जड़ हरि। हाँ, बताणी पड़ी हमें। पुनर्जड़ हरि बताणी पड़ी के। हाँ, है कई जगह। पुनर्जड़ हरि तो वे, पण हरि वे कई जगह, उगे कई जगह है। वो बता। महाराज कह्यो के राजा के आज नहीं बताऊं, हवारे बताऊं। हवारे बताऊं। तो के जा परो। हाँ। ओमने कहीं एड़ो ऊंतवाळ को। ऊंतवाळ को ही। ऊंतवाळ ही कोनी। अरे। वो महाराज तो है जको रस्ते रे मों गयो, वेते वेते मूंडो उतर गयो। एन शरीर में परसीनो हो गयो। अन देख्यो रे, आज 10 रे 15 दिन या टका लावो। अरे यार। एन कई टका घर में भूख ही बतो दिया। बतो दिया। जो पासा मांगे तो कटूं दे। दे हाँ। मारे यार। ओ मोड़ो पड़ महाराज गया घरे जा हेठा बैठा। जय गुरु जी, हाँ। वा बेटी है जको आ पिताजी ने देखिया। ए पिताजी। आज थे मोड़ा क्यों? आज उदास क्यों? हाँ। आज थे मोड़ा क्यों? क्यों? एड़ो थारे माथे क्यों आफत पड़ी? क्यों आफत आई? ए बेटी, थे कह्यो मैं भोले भोले शब्द के दियो। दियो। अब मारे मुसीबत आई। मारे मुसीबत आई है। हाँ। राजा यूं कह्यो है, हाँ, कि पुनर्जड़ हरि तो है, पण बता मने। बताणी पड़ी। हाँ, हमें मने बतावणो कि बतावड़ी मन तो कोई ठा ही नहीं। ठा ही नहीं। मैं थारे कहने काम कर लियो, न मैं तो मारे तो राजा खजाना है। हाँ। हवारी मन तो कहीं फंसाड़ दे। फंसाड़ो तो फंसाड़नो पड़े। अन कहे पिताजी होश नहीं करनो। थने आ कहिए। तो हवार थी तो हम जाणो है। जाणो है। ओ भाई रात रात रिया घरे, हवार महाराज हनोन विजो करन, आप टीली टपका करन तैयार होया, बेटी कह्यो है के महाराज के आप थे पिताजी जाओ परा। अरे यार। थे जान के जो पुनर्जड़ हरि। अरे। संत महाराज पूछ भी बताणी पड़ी। बताणी पड़ी। तो थोने दे दे 2 टका। दो। थोने 2 टका दे दे। एन महाराज पूछे कि बताणी पड़ी, महाराज कही बताणी पड़ी, जनो थे है जको महाराज, भाई थे है जको राजा ने कहजो। अरे। के अटूं आ 3 किलोमीटर डूंगरी दी है। हवे। अन डूंगरी रे मों है जको साधु महात्मा माला फेरे कुटिया है। कुटिया है। मिंदर है। मिंदर है। उन साधु कने जाजो परा। हाँ, बेटा जान सण सोइयो। साधु कने जान प्रार्थना करजो। हाँ। एन साधु रे है जको इंद्रलोक रो घोड़ो है। घोड़ो है। एन साधु प्रार्थना करी, वो घोड़ो आई। घोड़ो आई। उन घोड़ा सर थे जको जो धर्मेश्वर हरि देखी। हरि देखी। अरे यार। वाह भाई महाराज गया उठे जाते ही आशीर्वाद करन कहे पुनर्जड़ हरि। अरे। एन महाराज तो कह्यो उनके महाराज 2 टका दे दिए। दे दिया। 2 टका देन पूछ्यो महाराज के। हाँ, बस में तो उत्तर लाया। कि मैं थाने काले कह्यो। हाँ। बने उत्तर तो सही जे मारे के पुनर्जड़ हरि कटे मिले है। कटे मिले। मने बतानी पड़ी। बतानी पड़ी। ओहो, महाराज कहे राजा के ओ अपने पास डूंगरी है। हाँ। डूंगरी रे ऊपर चोटी रे माथे है जको एक मंदिर है। मंदिर है। उठे कुटिया है। कुटिया है। महात्मा फेरे माला। फेरे। और महात्मा ने जान है आराधना करजो। हाँ। के मारे भाई इंद्रलोक जाणो है। जाणो है। जको महात्मा थोने बता दे। बता दे। तो ठीक है। अरे यार। महाराज तो पासा आपरे घरे। हाँ। हदाया गया तो हूरमा गया। हाँ, गया। पासा गया, बेटी पूछ्यो, महाराज, आज राजा कहूँ कह्यो? हाँ। कि राजा ने कह्यो, जो बता दियो। हाँ। एन राजा मन 2 टका दे दिया। दिया। ठीक। हाँ। वाह भाई, राजा तो आप नोना पाड़ा करते थके। एन दो चार आदमी हाथे लिया रहा। हाँ, घोड़े में सवार हो गया। एन घोड़े हो गया, राजा घोड़े सवार हो गया। एन धड़मल धड़कोसो दे डूंगरी। डूंगरी, यही है बा। अवा भाई डूंगरी जान, राजा घोड़ा नीसा बांध दिया है। एन संतरी हाथे गया है। जय गुरु जी, हाँ। सड़िया डूंगरी। हाँ। महात्मा जी कने गया, उठे गया, ज्यों तो आप पैदल पैदल गया उठे। गया। उठे जाने महात्मा जी प्रणाम किया। प्रणाम किया, उठे माला पल लागुड़ी। हाँ। तो प्रणाम कर, दंडोत कर प्रणाम किया है। एन महात्मा जी पल खुली। है, समाधि लगाई है। महात्मा जी समाधि लगाई, पल खुल गई। खुली। एन महात्मा जी राजा देखे, महात्मा जी हेंग देवो ना। हाँ। ओहो। बस अंतर्यामी हो। ओ राजा, आओ धर्मात्मा राजा। एन आज की करे? आवणो यो, आप यो है, आवणो पधारणो यो। ये महात्मा, मैं बैठा बैठा विचार कर लियो, एन गुरु महाराज दर्शन करना हूँ, हाँ। एन our दर्शन करना हूँ, एन मारे जो स्वर्ग लोक ही देखणो। देखणो है। एन आप बता सको। हाँ। बीजो कोई अठे संसार में बतावे संसार में बतावण वाळो कोई है ही नहीं, पूर्ण संत। संत पूर्ण वे तो संत ही बतावे। बतावे, तो कोई नहीं बतावे। इयां के? तो राजा बैठो। उण महात्मा है जको राजा ने बेवणी आसण दियो। अन कहे, भाई, हमें थे जो राजा जे जे जी। हाँ। दंड बदण दो। हाँ। तो राजा बैठा रिया। बैठा रिया, बैठा रिया। बैठा रिया, बैठा रिया, सेवा कीनी। कीनी है। बोने कह्यो, भाई, थे है जो जाओ परा पासा नीसा। नीसा। राजा री बाट जो जो सोम रा मोड़ी थकी। मोड़ी थकी। दन आथमियो है। अरे यार। उणे जो साधु महात्मा सेवा करी है। करी है। भगवान री टोकरी बजाई है। बजाई है। एन टोकरी बजा ने जो शंख पूरवियो। हाँ। एन घोड़े रो आवन हो गयो। गयो है। एन हंस हमें तो घोड़ो आयो। हाँ। एन राजा ने कह्यो, भाई, ओ घोड़ो आपरे वास्ते आयो है। आयो है। जो थे जो घोड़े रे माथे सवार हो जाओ। हो जाओ। ओ घोड़ो सीधो सरग जाए। एन धर्म री जड़ी हरी बताई थने। एन उठे जो आपरी जकी कामना है, हाँ, जकी पूर्ण हो जाए। ओ वाह भाई, है जो वो घोड़ो आयो, राजा ने है जको घोड़ो हूंप दियो। हूंप दियो है। एन राजा है जो घोड़े सवार हो गया। घोड़ो उठूं उड़ियो है। उड़ियो है। उड़ियो तीव्र वेग रे में अड़ा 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 जको दे स्वर्ग लोक। स्वर्ग में गयो। स्वर्ग में गयो। तो स्वर्ग रे में गयो उठे जको नृत्य वे है। हाँ। अंदर ही पुरियो नाचे। नाचे है। अंदर ही सभा में बैठा है। बैठा है। हमें उण राजा कह्यो कि म्हारे जको वो हूँ है जको आपरे कोई सके धर्मराज जी संत री बीजा धक्या। हाँ, बैठा ही बैठा। उनके म्हारे जो स्वर्ग लोक रे मो देखणो है कि है। तो भाई धर्मात्मा वे उण जड़ राजा रे कोई पेट में पाप नी, पुन ही पुन हो। पुन ही पुन हो। राजा स्वागत कियो। स्वागत कियो सा। राजा ने जको आपरो आपणे जको स्वर्ग लोक पूरो बता दे। पूरो बता दो। हाँ। तो हमें फरणा हरू होया वो संतरी इंद्र लोक रो दूत। हाँ। अन राजा। अरे। फरता फरता रह्या, कठई है जको कुंडो बणे, कठई कीड़ों री कुंड बणे, कठई कीकरी बणे, कठई समाधि लागे, कठई कीकरी हैंग बता दी। अरे यार। बतावतो बतावतो आगे गया तो होने रो मकान है जको राजा रे सुणीजे राजा रे। हाँ, नवखंडियो महल। तो राजा रे जको बणी तो खासो हात माळ ऊंचो बणीजोड़ो तैयार होड़ो पड़्यो। तैयार होड़ो पड़्यो। तो जको बण्यो जको नीचे हीरा पन्ना लागोड़ा, कमाड़ बहुत बढ़िया लागोड़ा, मोह है फ्रेश कीवड़ो, बीजो हैंग खोदाई कर रेडी रेट कीवड़ा। उण दूत ने पूछ्यो, भाई, ए कारीगर हाले, ओ मकान एड़ो मोटो बण्यो है स्वर्ग में। ओ मकान किने? हाँ। कि ओ मकान है जको पृथ्वी माथे राजा है। हाँ, मृत्यु लोक में। मृत्यु लोक में। बिण राजा रे वास्ते ओ धर्मात्मा राजा है। हाँ, धर्मात्मा है। नथ रो 1.25 मण है जको होनो बेचे। वितरण करे। वितरण करे, दोनी है। हाँ। तो अन्न री जगह अन्न बेंटे। हाँ। दक्षिणा में दान करे। दान करे। वो उण राजा रे वास्ते ओ महल बणे। राजा देख्या फर फरान चौक फेर खुश होया। खुश होया, बड़े नाम माथे है लिखोड़ो। माथे नाम लिखोड़ो पुनजड़ हरि। हरि है। राजा वो लिखोड़ो देखियो उठे। खुश हो गया। राजा देखियो रे, ओहो, पुनजड़ हरि। हरि। ओ, मारो धन है वो अठे पड़्यो। धन तो अठे लिखीजे, देखे सड़े। लिखीजे भाई, स्वर्ग में। वाह भाई, राजा तो फर फरान पास ये टेम होई, सड़ घोड़े होया सवार। हाँ, पुगा जे महात्मा जी द्वार। जब आंख पलक खुली जड़े तो दे महात्मा जी दरबार। महात्मा जी दरबार आया, वो घोड़ो महात्मा जी उतर सवार नीचे उतरिया है। हाँ, घोड़ो महात्मा जी ने हूंप दियो। हूंप दियो। महात्मा जी तो घोड़े में हाथ कीनो, घोड़ो से, घोड़ो है जो सरक गयो। अरे यार। घोड़ो अंतर्ध्यान हो गयो। और महात्मा जी कने थोड़ा ऊभा रिया। एन महात्मा जी प्रणाम करन आवे जको आशीर्वाद ले, आशीर्वाद लेन रवाना। अरे यार। वो महात्मा जी रवाना होया तो धके तो संतरी बैठा ही है। बैठा ही है। एन आपरो घोड़ो में चढ़। चढ़। एन दे आप राजधानी में। बारे बार। राजधानी आया हवार रो है जको वो ब्राह्मण हागे ही। हागे आयो पासो। भनोन हंबाड़ा करटी टपका करते थके हागे ब्राह्मण आयो। अरे यार। आवते ये जको पुनजड़ हरि। हरि है। अंदर राजा खुश होया। खुश होया, बहुत बढ़िया। 4 टका दिया। ओ हो हो हो, न्याल कर दिया। ब्राह्मण ने 4 टका दिया। न्याल कर दिया। तो पाड़ला हैंग जोवे। जोवे। पहले दो दे हा, दो दे हा, ओमने तो जी हागे हागे एक रो एक। एक रो एक, एन की करामात है बामण। ओने 4 टका दे। हाँ। एन राजा है जको उठे जान जोन आया। जोन आया। तो संभा जुड़ी, जुड़ी। ब्राह्मण तो पासो गयो परो। हाँ। संभा जुड़ी जणो पासो संभा में घणा ही वे दुसिया। घणा ही, हाँ। संभा में बैठ बैठ पूछ्यो। हाँ, राजा ने। आओ राजा आ गया। थे उठे सरग लोक गया, उठे राजा महात्मा कने गया, धके दूर गया। हाँ। के हूँ सरग लोक गयो। सरग लोक जान आयो। के माथे गया? के एड़ो एक घोड़ो आयो। घोड़ो आयो, घोड़ा। सिंहासन जेड़ो कोई हलको नी लागे। हाँ। एड़ो घोड़ो आयो, घोड़े चढ़न हूँ गयो सरग लोक। हाँ। वो है जको ढूंढ दोन बीजो भैंसूं, जको है जको मारे उठे लेखे लागे। लेखे लागे उठे। पतझड़ हरी है जो उण जगह मकान बणे रियो है। नवखंडियो मकान तय होयोड़ो है। हाँ। नवखंडियो मकान तय होयोड़ो है जो पाया भरीजोड़ा है। अरे यार। एन हात माळ पूरा हो गया। पूरा हो चुका है। तो उणे मों जो रंग, कलर, बीजा सीतर, हाँ, बीजा हैंग करोड़ा है। करोड़ा, पूरा नाम लिखोड़ो मारे। नाम लिखोड़ो है। हाँ। पतझड़ हरी। हरी। उण मां नाम है। जणो मूं दूंगो। हाँ। वाह भाई, उण बतायो के पाड़े बैठन पूछ्यो राजा के ओ ब्राह्मण है जको अने कने कईं नी। हाँ। तो मैं काले मैं पतो लगायो। हाँ। जकी लड़की है, हाँ, जकी विद्वान है, हाँ, एन बहुत बा है जो अंदर ही पुरीजोड़ी है। ओहो, हो। नी तो अठे आमने नगरी में एड़ी लड़की कोई है कोनी। रूप वाली है ही नी। एड़ी रूप वाली है, एड़ी हजमणी है, हाँ, एड़ी ज्ञानवान है। हाँ। ये तो राजा ने बतायो मार्ग। ओहो। ब्राह्मण ने। ब्राह्मण बतायो। बा लड़की रे थे परणी जावो, तो थोरे जो काया सुधर जावे। एड़े है जो हंसे मस्करी वाले बातों करना। ओवे भाई, मोय पार लो कयो, राजा रा कोन ढीला पड़। ओहो, गया, राजा कोनां रा कासा वही है। राजा विचार कीनो, एड़ी लड़की रूपवान, एड़ी है जो भागीवान, एड़ी लड़की है जो राजमहल में फूट रही। राजमहल में बढ़िया रे। हो, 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 हो। ओवे भाई, राजा आप है जको बात ये लागी। लागी है। उण दिन सभा विधि आप समाप्त हो गई। राजा ने बा जको पोंतरो पड़े कोई नी। हवार रो महाराज है जको झटाक देणी उठूं आपरे घरों आप जको हदामत आवे हागे रस्ते। आवे भी हागे रस्ते आया। आया रे मारे हागे रस्ते। अरे यार। आवते जको फटा देणी हागी शब्द। अरे यार। पुनर्जड़ हरी। वा पुनर्जड़ हरी कई 4 टका दिया। दे दिया। 4 टका दे महाराज रवाने होण ढूका। हो गया। रवाने होण ढूका जिन टेम राजा कह्यो, महाराज क्या? हाँ। ठहरो। ठहरो। अरे महाराज बेचारे आज भळे कम रखे आज भळे कम कर ही। बोलो, बोलो राजा। हाँ। के महाराज के, मैं ये हुणी आप लड़की है जको कितरी मोटी, कितरी मोटी है, के विद्वान है। हाँ। के सा लड़की थी मारे तो है जको हतरा डारे गुणी भर रही है। हाँ। इयां हो गया। हाँ। तो उन ब्याह बीजो के भाई संबंध जी करियो कोनी। हाँ, मारे कसा लो। हाँ। एन संबंध करियो को नी। ब्राह्मण के लड़की है जको आपरी मने परणावणी पड़ी। ओहो, हूँ लड़की रो हाथ मांगू के। ओहो, गजब री घड़ी। ब्राह्मण देवता विचार कीनो कोई कहणो नी तो हाँ होयो, नी ना होयो। ब्राह्मण विचार कीनो। महाराज है जको पाछा फुरन कह्यो के राजा के हवारे जवाब दे। आज जवाब नी है। तो के बोला हवार दे। हाँ। ओ भाई ओटो है जको महाराज आया घरे। घरे। महाराज घरे आया तो महाराज रो पूरो शरीर खराब हो। खराब हो गयो। महाराज सुध बुद्धि मिट गई। मिट गई। एन महाराज घरे पहुंचे जड़े होण फोण हो। ओ, बेहोश हो गया। बेहोश। ओ हो हो हो। आवता ही महाराज संप्रेम में आपे जो, हाँ, सापरो ठावड़ो। ओ, बिन महाराज विश्राम कियो। विश्राम कियो, हेठा बैठा जो आड़े गुड़के गया है। गया। एन बा लड़की नाटी, महाराज ने बैठा कीना। हाँ, पिताजी आज होयो कऊं? हाँ, बुखार आयो है, बुखार आयो है, कोई आज भमड़ आई है, हाँ, आज तकलीफ को कड़ी मुसीबत आई है। झड़पिया, दौड़िया, मालिया, माँ बेटियां दोई महाराज ने पूछ्यो, महाराज, थारे एड़ो होयो कऊं? हाँ। बेटी पूछ्यो, पिताजी, थारे होयो कऊं? हाँ। ओ वाह भाई, पिताजी बोलिया कि बेटी ने कहे कि थने कहे जड़ी बात है को नहीं है। मारे मुंह थने नहीं कही छी। हाँ। ए पिताजी, होई जकी बात अखीर में कहनी पड़ी। तो पासे उजागर करनी पड़ी। थे तो रे थने होई जकी बात मने कह दो। दो। थने बात मने कह, थोरो बात रो निर्णय वे को नहीं। नहीं। हाँ, मने तो कहनो ही पड़ी। कहनो पड़ी मने, थे वे जकी बात मने बता दो। बता दो। मैं हूँ छुपोड़ी बात नहीं राखनी। मत राख। तो के बेटा, आज राजा जो कुबदी बन गया। हाँ, ब्राह्मण हो, वो राजपूत है। राजा कुबदी बन गया, ओपियो ब्राह्मण। हाँ। दान तो दियो, टका 4 दिया। दिया। 4 टका देन राजा ने पासो ऊभो राख्यो। राख्यो। राजा कह्यो के हे रे महाराज, हाँ। आपरी लड़की विद्वान है। हाँ। के अण संसार में अठे नगरी में एड़ी फूटरी कोई बसी नी है। है नी। रूपाली एड़ी, नेरणी आली एड़ी हजमणी। हजमणी। बण हाथे मारो ब्याव करा दो। करनो आपणे राज में आप बहू नी रूपाली फूटरी। फूटरी। हाँ, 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 हाँ। पाप लगा दियो कलंक। इयो कह्यो। लाग्यो कलंक। तो के महाराज के, अण बात रो होच थे क्यों की? अण बात रो उत्तर दे। हाँ। चौधरी राजा के, राजा तो बस मोटी लड़की हो जरूर कही। कही, कही, कही। चौधरी कहे। एड़ो कहीं है, छतरी रे ने ब्राह्मण ने तो पहला ये जो संबंध होतो हो। हाँ। पण हमें है जो कलयुग में वे कोनी, कलयुग में वे कोनी, वे कोनी, कलयुग में कोनी। हमें अठे नी वे। ऋषि बाजता, हमें ऋषि बाजता। जणा ऋषि बता, जणा ऋषि री लड़की परणीजता। हाँ। हमें ब्राह्मण बाजो जो परणीज राजा ने दोष चढ़े। दोष चढ़े है। ओ वाह भाई, तो राजा ने विद्या भी ऋषि देता। देता। विद्या देन पछे लड़की देता। देता। ओ वाह भाई, हवा रात राजा यूं के ब्राह्मण यूं कह्यो के बेटा थूं मने बात बता, करो कीकर? राजा महाराजा है। ए पिताजी, हवारे हवार थे जाओ। हाँ। आगे मार्ग जाणो। जाणो है। आशीर्वाद करणी। करणी। पुत्र जड़े हरि रो कहणो। हाँ, शब्द कहणो। थोने राजा ने यूं कहणो है कि राजा के थोने पूछे जणो कि भाई वो मुकवान जो ना वो पासो। बस मुकवान जो ना, आगे रास्ते जाओ। नौ खंड पूरा हवेली वे। हाँ। जगत में मारी बेटी परणीजे। जाई। पहला परणीजे कोई नी। ये तो थे कह दीसो। ओ हो हो हो। वाह भाई, दिन उगो है। महाराज आपरे तिली जगवा कर स्नान बीजा करे। अरे। एन उठो महाराज खड़ी होती रवाना हो गया है। सीधा धड़ा देने महाराज गया राजा री कचेड़ी। कचेड़ी। अठीने जो दान देवण टेम हुयो, जण टेम में राजा ने 4 टका दिया। दिया है। एन 4 टका दिया, ने ब्राह्मण ने पूछ्यो। हाँ। वो महाराज। हाँ, ठहरो। ठहरो भाई। काले में हमने बात की, उण बात रो कहूँ हुयो? हाँ, प्रश्न उत्तर दो। उत्तर दो। जण टेम रे मो महाराज कह्यो के राजा कह्यो, मारी लड़की उत्तर यूं कह्यो है, हाँ, के वो जठे थे गया जोवण ने। हाँ, हाथ में लालो बिल्डिंग। वो है जो नवखंडियो महल तैयार हो है। तैयार हुए, पूरो हो जावे। पूरो राजा को जोन आवे रा। हाँ। पूरो होयो वे हमें। तो हमें ही है जो हूँ ब्याह कर ले हूँ। एन आप नहीं करना हो रखे। तो राजा रे मार्ग देखोड़ो यो। हाँ। राजा के जोई आओ भले। हाँ, भले जोई आओ। तो राजा रे ब्याह करनी मन में होगी। होगी। 4 टका दे दिया महाराज, महाराज आया रा घरे। घरे। एन महाराज उदास हा कोनी। हाँ, हाँ। एन लड़की देखे महाराज, आओ पिताजी, आज कहूँ कहे, मैं भाई थे कह जो कह, हाँ, कह दियो मैं। राजा हुआ भाई, उठो है जको अंडिये रे पोरा चढ़ा देनी है। पहले कहे तो गेवड़ा जी हागी मारे। हाँ। फटाफट घोड़े चार संतरी हाथे लेन दे डूंगरी। डूंगरी, महात्मा जी रे। महात्मा जी आश्रम में गया परा। गया परा। वा चढ़ा देनी उठे जको महात्मा जी आश्रम में जाता ही थका प्रणाम दंडोत किया है। किया है। एन महात्मा जी देखिया। देखिया है। महात्मा दृष्टि लगाई। अंतर ध्यान लगाई। अंतर ध्यान लगाई। राजा भाई दोबारे पासो आज चार पांच नो की करायो। बेगू की करायो। बेगू की करायो। महात्मा जी देख दंडोत प्रणाम किया तो उन आशीर्वाद दियो कोई नी। महात्मा जी है जो पल खोली कोनी। खोली कोनी। राजा बोलिया, ए गुरुदेव, हाँ। मैं आपने प्रणाम किया, मने उत्तर को मिलियो? उत्तर मिलियो कोनी। कारण? गुरुदेव कह्यो कि ए मूर्ख, दुष्टी, गजब कर दिया। गजब कर दिया। हो, हो, हो। थे हैं जको कम कम तो 50 साल में होयो है। हाँ, हाँ। कमायोड़ो पुन गमा दियो। हाँ, गमा दियो थे भाई। एक शब्द रे कारण। एक शब्द रे कारण। हे राजन, शीशी एक होती है। हाँ। जको कांस एक है। कांस एक है। एन वस्तु में लाल घातो लाल वे, हाँ। सफेद घातो सफेद वे, पीली घातो पीली वे। पीली वे। कांस एक ही। कांस एक। स्त्री मातम एक ही है। हाँ, अरे यार। रूप तो है जो भगवान कने अनेक। क्यों है जको थे वो पाप धरियो? गजब री घड़ी कर दी। हमें आयो कीकर? बोल। के राजा, वे महाराज के, वो घोड़ो तैयार करो। हाँ, मारे वो महल जोवण जाणो है। जोवण जाणो। ठीक है। अरे यार। अतरी बात करी राजा ने जको महाराज फटा देणी घोड़ो तैयार आवन कर दियो। हाँ। घोड़े रो आवन कियो है। आकाश में उड़ गयो है। काठी हमें तो आयो महाराज हो जाए सवार। राजा सवार आया घोड़ो जो खारा रा खप दे सरग लोक। सरग लोक रे में गया है। गया है। एन वो है जो राजा तो जोवण वास्ते गया, राजा ने कहूँ ब्याह वेगो करणो। अबे। भाई वो सरग में वो पूरो हो जावे नी, पछे ब्याह कर दो। ब्याह कर दो, उतावळ घणी। तो जको उठे धर्मराज जी कन जा लिखा न फरणो करणो न गया और धर्मराज जी लिखण दियो कोई नी है। तो पाड़े कोई बड़ा संतरी है, बता दो कि आप ठिकाणो आयो जको। हाँ, बता दो भाई। तो धर्मराज जी कोई आप दूत भेळो मिल्यो है। तो उणे जो सीधो हगठाई लेगो। लेग्यो है। मकान बणे उठे लेगो। बणे उठे लेग्यो है। मकान बणे उठे लेगो जो तो उणे कहूँ जो हमें जो उठे मारे कारीगर लागोड़ा है। लागोड़ा है। घण हथौड़ा लेन, टोंकियों लेन, हमें जको ने थोंबा पटके दे, दे। हमें वो थोंबो पटके न वो होनो एड़ो बेंटोड़ो जको होनो पगों रे मों कसरीजे। ओ हो हो हो। होना रे हामे जोवे कोनी कोई नी। होना रे हामे कोई नी जोवे। ओ हो हो। अन वो होनो में जड़ोड़ो जको बे हीरा, मोती, पन्ना, होनो, वो हैंग ही जो पगों में पड़्यो। पगों में ही पड़्यो। अन राजन बोलियो, अरे भाई, अरे भाई कारीगरों, हाँ। आज 7 दिन पहला मोड़ा मकान बणे हो। बणे हो। आठ में नव खंड पाया भरोड़ा। भरोड़ा, भरोड़ा। आज थे तो तोड़ तोड़ थे नीसो लायो। ओ हो हो हो, गजब ही। तो अठीने जको वो मकान है जको नीसो लायो, तोड़े है। तोड़े है। मकान रे पाड़े जमी खरीद परी दे जको आप है जो कहूँ कीधो है कि वो कुंड बणावे। ओहो, कुंड बणावे। कुंड बणावे नरगरी। ओहो हो हो। बण पूछ्यो रे भाई, अठे आ कुंड किने बणे है? अठे जको मकान तोड़ो क्यों? ओहो। उण कह्यो कि सा नगरी, एक मृत्यु लोक नगरी में राजा धर्मात्मा हा। धर्मात्मा है। जिन्हों रे जको भाई कुबुद्धि जो लियो। ओहो। बणे वास्ते आ तो बणे कुंड। कुंड हो। ओ मकान दुड़े। दुड़े है, आ देखो नरगरी कुंड बणे। तो महाराज पूछ्यो राजा। राजा पूछ्यो। आओ भाई। वो राजा एड़ो क्यों करियो? एड़ो के अत्याचार कियो जको एड़ो राजा उण क्यों अत्याचार कर दियो जो वो दुड़ गयो? दुड़ गयो है। वो क्यों दुड़ो? इतना मेहनत करी। हाँ। कि धर्मात्मा हो, हाँ। पर राजा कुबुद्धि है। कुबुद्धि है, कुमत आई री बिने। राजा ने कुमत आई री। हाँ, पर नारियों माथे तो पाप लगाई दियो के। ब्राह्मण लड़की रे हाथे बने पाप धर दियो है। राजा विचार कीनो रे होयो हासो। ओहो। राजा देख देखा चढ़िया पासा घोड़े। चढ़िया है। चढ़िया घोड़े जको ये 2 मिनट में पलक पलक जेड़े घोड़ो तो आश्रम पहुंच गयो है। घोड़ो आश्रम पहुंच्यो, घोड़ो तो अंतर्ध्यान हो गयो। अंतर्ध्यान हो गयो। एन बे महाराज मिलिया नी। मिलिया नी। पोळ खुली पड़ी। ओहो हो। राजन है जको दब दब तो नीचे उतरिया जको दे आपरे। ए, आपरे घरे पासा मत चढ़ घोड़े दे घरी। आया। हमें बे घरी आया, राजन ने मोळा पड़िया, हैंग संतरी पूछे, राजा थे मोळा क्यों? मोळा क्यों थे? मोळा क्यों? हाँ। अन के आगे रो दुष्टो। ओहो हो। हैंग काम थे करायो मारे। करायो, करायो, मारो बणे बणायो है। मारे बणे बणायो खेल मारो नाश करा दियो। नाश करा दियो भाई। हमें राजा है जको दिन रात वो है जको वो यूं विचार करे। करे, करे। एन हवा दन उगो। महाराज रवाना होया। हो गया है। सीधे ले खड़ियो दे जो राजा री कसेड़ी। कसेड़ी गया परा है। राजा री कसेड़ी गया, 4 टका दिया। ओहो। 4 टका दिया, आप राजन महाराज ऊभा होया, रवाना होण ढूका। हाँ, हाँ। एन राजन कह्यो कि महाराज क्या? हाँ, ठहरो। ठहरो। हाँ। ओ महाराज, आपरी बेटी रो करो संबंध। संबंध। आपरे ब्राह्मण में। हाँ। मारी होगी गलती। गलती, गुनो करो माफ। गुनो माफ करणो। करो ही करो। अण बेटी रो जको दायजो। हाँ। अण बेटी रो दायजो, अण बेटी रो विवाह, बीजो हैंग मारे माथे। ओ हो हो हो, हैंग खर्चो गळा में लियो रो। वो खर्चो हैंग मारो है। हाँ। खाणे धराधर। अरे यार। एन आप बेटी गरीब है तो हूँ समा मांगने आऊँ। आऊँ ही आऊँ। राजा है जो नगे पगे। हाँ। एन आप हाथ जोड़। जोड़। ब्राह्मण ने हाथे गया। हाँ। जान लड़की ने जो के, ए लड़की, थू मारी धर्म री बेटी, बेटी है। हूँ धर्म रो पिता। अरे पिता। मैं थारी जो मत पाप धरियो, पाप धरियो। मने क्षमा कर दे। तू क्षमा कर दे। लड़की कह्यो, पिताजी, आप है जको इतो पाप धरियो, मैं तो नी देखियो। हाँ, देखियो कोई। मारे तो क्षमा ही की। हाँ। हूँ तो है जको पिताजी कहे जो करण वाली ही। हाँ, आज्ञा रो पालन करण वाली हूँ। मारी तरफ क्षमा ही। क्षमा ही, क्षमा ही। ओ भाई, वो थोरो कर ने आप जो नमस्कार कर लड़की ने। हाँ। राजा पासा आया। आया है। अठियो राजा है जको कोई हकरो है जको गाम रे मो बीजी राजधानी में ब्राह्मण नो घर देख उन्हें जको हगाई करा दी। करा दी है। बारात मंगाई। मंगाई, मंगा। हाँ, राजा जको दायजो तैयार करियो। कर दियो है। हाँ, उठीनो है जको बे बारात आई, राजा आपरो खाणो दाणो नगरी रो पूरो राजा आपरो उठा दियो। उठा दियो है। हाँ। दायजो दे। दे दियो। दे दरान बेटी ने, बेटी ने विदा की है। बेटी ने विदा कर। देनी है। बेटी ने विदा कर दी। अरे यार। महाराज महाराज रे घरे, राजा आपरे ठिकाणे, खाया पिया राज कीना है। जय गुरुदेव, जय गुरुदेव।